तव्हांजो जोड़ मथां ई लिखियल न हुयो, तॾहिं तव्हां उनखे हासिल न करे सघिया। शहज़ाद उमराणी जा मोटिवेशनल वीडियोस ॾिसण जे लाइ चैनल खे फॉलो कंदा ऐं सब्सक्राइब कंदा। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों, जेको इंसान चवे मूंखे मुहबत जे बारे में का ख़बर कोन्हे त सम्झो कूड़ थो ॻाल्हाए। छो जो हिन दुनिया में को अहिड़ो वणु कोन्हे जंहिंखे हवा न लोॾियो हुजे। मुहबतनि जा हज़ारे क़िस्म हूंदा आहिनि। मर्द औरत सां मुहबत थो करे, औरत मर्द सां मुहबत थी करे, आम इंसान पंहिंजी ज़मीन सां मुहबत थो करे, को इंसान माल सां मुहबत थो करे, को दौलत सां मुहबत थो करे, को कुर्सीअ सां मुहबत थो करे, को पंहिंजे घर सां मुहबत थो करे, को फैमिली सां मुहबत थो करे, को इक़्तिदार जे नशे सां मुहबत थो करे, को शराब सां मुहबत थो करे। पर हर क़िस्म जो इंसान पंहिंजे ज़िंदगीअ में कंहिं न कंहिं शइ सां मुहबत ज़रूरु करे थो। मुहबत खां सवाइ त इंसानु हली नथो सघे। ऐं काफ़ी मुहबतूं जेके आहिनि त उहे फुज़ूल बि आहिनि, उन्हनि जो नालो निशान न रहंदो आहे। ऐं काफ़ी क़िस्म जूं मुहबतूं आहिनि, उहे हमेशह उहे अमर थी वेंदा आहिनि, उन्हनि जो नालो रहंदो आहे, उहे माण्हुनि जे दिलनि में रहंदा आहिनि। हिकिड़ा आशिक़ अहिड़ा हूंदा आहिनि, उहे कंहिं औरत सां मुहबत कंदा आहिनि। मशहूरु आहे लैला मजनू जो किसो ॿुधो, ससुई पुनू जो किसो ॿुधो, हीर रांझे जो किसो ॿुधो। इन्हनि सभिनी मुहबत कई ऐं इहे सभई आशिक़ वरी बे इंतिहा पंहिंजे रब सां मुहबत करणु लॻा। माना असली मुहबत अलाह सां मुहबत आहे, अलाह जे रसूल सां मुहबत आहे। उहो कंहिं बि इंसान सां अगरि मुहबत करे थो, उन मुहबत खां जॾहिं टुटंदो आहे त उनजो डायरेक्ट रस्तो पंहिंजे रब सां थी वेंदो आहे। काफ़ी इंसान पंहिंजे मुहबतनि खां जॾहिं टुटंदा आहिनि त के मवाली थींदा आहिनि, के नशई थींदा आहिनि, के बेगाना थी वेंदा आहिनि। पर उहे सम्झो त माना पंहिंजो मुफ़ाद आहे उन्हनि खे। मुंहिंजी नज़र में इहो पंहिंजो मुफ़ाद आहे। पंहिंजे मुफ़ाद जे करे अगरि हीअ शइ मूंखे मिली त ठीकु आहे, ऐं न त बसि दुनिया खां बसि मां पोइ लातालो कयां, मुंहिंजी मां कुझु बि कयां थो, पाण खे मारियां थो, पाण खे नुक़सानु थो ॾियां, पंहिंजे पीउ माउ खे नथो संभाले सघां, हाणे मां चरियो थी वियो आहियां। मुहबत का मामूली ॻाल्हि कोन्हे जो असां मुहबत कईसीं कंहिंसां, उहो असां खां हासिल न थी सघियो, हाणे असां दुनिया खां लातालकी कयूं। इहे कहिड़े क़िस्म जी मुहबत आहे? तव्हांजो जॾहिं बि माण्हू नालो वठनि त इज़त एतिराम सां वठनि, ऐं कंहिं कचहरी में अगरि ॻाल्हि खोले त चवंदा वाह वाह मुहबत त कई हिन कई। ऐं काफ़ी पंहिंजे दिलि दिमाग़ खे पंहिंजे हथां विञाए वेहंदा आहिनि, चवंदा आहिनि त बाबा असां त चरिया थी विया आहियूं, बसि हाणे मां मवाली थींदुसि, हाणे मां नशई थींदुसि, हाणे बसि मूंखे सम्झ में नथो अचे न, या मां हाणे पाण खे मारींदुसि। इहो बेवकूफ़ी जी मुहबत अथव, जेको पाण खे नुक़सानु थो ॾिए हिकिड़े शख़्स जे करे, हिकिड़ी औरत जे करे अगरि पाण खे नुक़सानु थो ॾिए, पाण खे मारे थो, त मुंहिंजे ख़्याल में त पोइ हिनखे मुहबत करण जो हक़ु कोन्हे। इहो मुहबत खे बदनाम करण जे लाइ इहो शख़्स पैदा थियो आहे। अगरि मुहबत खे सुञाणे वञे न, उनखे सॼे रिश्तनि जी ख़बर पइजी वेंदी त मुहबत आहे छा। उनखे पंहिंजे पीउ सां मुहबत थी वेंदी, माउ सां मुहबत थी वेंदी, घर सां मुहबत थी वेंदी, सभिनी सां अदब सां ॻाल्हाईंदो, सभिनी सां निवड़ी मिलंदो। छो जो उन में हिकिड़ो झुकाव अची वेंदो, उन में निवड़त अची वेंदी। किथां बि को टुटो उहो सिधो रस्तो अख़्तियार कंदो, गंदो न थींदो, उहो भलो थींदो। छो जो मुहबतनि मां टुटल माण्हू उहे मामूली माण्हू न आहिनि हूंदा, उहे अज़ीम हूंदा आहिनि। हिन वीडियो ठाहिण जो मक़सदु इहो आहे त मूंखे हिकिड़े दोस्त ॿुधायो त असांजो हिकिड़े टोले जो दोस्त आहे, उहो कंहिं छोकिरी सां मुहबत थो करे। हाणे उहा छोकिरी जेका आहे त ॿिए हंधि शादी थी वई। हाणे हीउ छोकिरो चए थो त मां पाण खे मारियां, उन जे लाइ मूंखे को तजवीज़ ॾियो। अहिड़नि दोस्तनि खे ॿुधाइण थो चाहियां त तव्हां पाण खे मारे करे छा था साबित करणु चाहियो? छा साबित थींदो? जो तव्हां पाण खे मारींदव, ख़ुदकुशी कंदव, तव्हांजो जोड़ मथां ई लिखियल न हुयो, तॾहिं तव्हां उनखे हासिल न करे सघिया आहियो। दुनिया में तव्हां जेका शइ चाहियो त उहा तव्हांखे मिले, कुझु नसीब बि हूंदा आहिनि। तव्हांजो उन सां नसीब जोड़ ठहियल ई न हुयो, तॾहिं हू तव्हांखे न मिली सघी। ऐं तव्हां उन औरत जे करे पंहिंजे माउ जो, पंहिंजे पीउ जो, पंहिंजे भेनरुनि जे सभिनी जे हसरतुनि जो क़त्लु कयो ऐं तव्हां ख़ुदकुशी करे वियो, त पोइ मूंखे लॻे थो त तव्हां मुहबत न मज़ाक़ कई। मुहबत खे बदनाम तव्हां जहिड़ा माण्हू कंदा आहिनि। मुहबत हिकिड़ो अज़ीम लफ़्ज़ आहे। मुहबतनि खे जिन्हनि सम्झो आहे, जिन्हनि मुहबत कई आहे, तव्हां मुहबत वारनि सां कचहरी जॾहिं कंदव न त तव्हांखे घर बि वणंदो, तव्हांखे फैमिली बि वणंदी, तव्हांखे कारोबार वणंदो, तव्हांखे दुनिया जा हर माण्हू ख़ूबसूरत नज़र ईंदा, कंहिं में बि तव्हांखे बुराई नज़र न ईंदी। इनखे मुहबत चवंदा आहिनि। ऐं उन्हनि दोस्तनि खे चवणु थो चाहियां त तव्हां जंहिं बि छोकिरीअ सां मुहबत था कयो त
त उन जे मालिकनि खे मञायो या मूंखे अगरि बिरादरी में हासिलु न थियो त मां वञी कोरट कयां, कॾहिं बि न कयो। मुहबत वारनि खे बदनाम नाहे कबो, मुहबत वारनि सां मुहबत कबी आहे, भले न मिले को मसइलो नाहे। लैला मजनूअ खे मिली ई छा, पुनूअ ससुई खे हासिलु कयो हो छा, हीर रांझा पाण में मिलिया हा छा? अॼु उन्हनि जे मुहबतनि जा किसा था हलनि, छाजे लाइ? छो जो उन्हनि जी सची मुहबत हुई। उन्हनि जो फाइनल फ़ैसिलो इहो कोन हो जो असां पाण में मिलूं, उन्हनि जो इहो फ़ैसिलो उन्हनि जी मुहबत हुई। असुल मुहबत इन खे चवंदा आहिनि, न मिली सघिया आहिनि, पर अॼु बि तव्हां पीरनि बुज़ुर्गनि शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जहिड़नि बुज़ुर्गनि उन्हनि जे बारे में पंहिंजे किताब में लिखियो आहे। मुहबत इन खे चवंदा आहिनि। तव्हां अगरि ख़ुदकुशी था कयो त तव्हां ख़ुदगर्ज़ आहियो, तव्हां हिकिड़े शख़्स जे करे पंहिंजे पूरे ख़ानदान खे सज़ाऊं ॾियणु था चाहियो। मुहबतनि खे बदनाम न कयो। मुहबतूं हूंदियूं आहिनि, उहा शइ मिले चाहे न मिले। असां शहर वेंदा आहियूं, असां कंहिं शइ खे पसंदि कंदा आहियूं, न ख़रीद करे सघंदा आहियूं, माना मुंहिंजी हिन सां मुहबत आहे। वक़्त जो इंतज़ारु कंदा आहियूं, मुहबत रहंदी आहे उन सां। इहो न आहे जो मां न वठी सघियो आहियां, हाणे मुंहिंजी मुहबत ख़तमु आहे बसि। अगरि मुंहिंजो पैगाम पसंदि अचे त पंहिंजे दोस्तनि सां ज़रूरु शेयर कजो। मूंखे कंहिं नए मौज़ू ते ॾींदा इजाज़त। पंहिंजो ख़्यालु रखिजो। अने क़ुर्बान।